चलो अब तो शादी ठीके हो गई, तब प्रियंकवा से कह देव तनी, ना तो कही कि बतैलस ना। हेलो, हाँ प्रियंका। हाँ खुशी, का हाल बा बोला। खुशखबरी बा, हमार शादी तय हो गई। का कब? अरे बतैलू नहीं तो बहुत अरे खुशी ना, के अभी तो बात काले बा परसों हो। भइला नु, चते जल्दी जल्दी में कहना पैनी। चला कोई बात नहीं खे, शादी कब बा अरे हो? हमार माई के तो मन बा कि अगला साल होई, लेकिन लइका पार्टी कहता कि ना 2-4 महीना में ठीक बा। उ लोग के 2 महीना के बाद करे के मन इतना बा। जल्दी? आ जीजा जी का करेलन हो? सरकारी नौकरी करेला, अच्छा, ये तो बहुत अच्छा बात बा। रेलवे में बारन का? मिलिट्री में बारन। चलो तब तो बढ़िया बा। तिलक दहेज तो खूब ले होई हाँ, हसन हो। तिलक दहेज तो दियाइले बा, जानते बारू आजकल। तब जीजा जी से बात उत होला कि ना? हमरा के ना बात करवाइबू का? ना, हमरा बात ना होला उनका से। ई कौन जुग के बारसन हो कि बात ना करे? अरे ना, हम कह देनी कि हमारे पास मोबाइल नहीं खे, जाना तारे बहुत कंजर बारसन। अगर जान जी हसन कि हमारे भी मोबाइल बा तो मोबाइल वो ना दी हसन। ये चलते हम कहनी कि हमारा भी मोबाइल नहीं खे, तो मोबाइल दी हसन तबे बात करी। हां, मोबाइल ने खस दिले। अरे बहुत कंजर परिवार मिल गइल बा बहिन, का करी। तब बियाह में आए के बाद नो। हां, काहे ना? तोहार का हाल बा? तोहार कहीं ठीक भइल? ना बात चलता? चलो बढ़िया बा, लागता कि 1 साल में दोनों कोई निपट जाए देखा के। भगवान के का मर्जी बा। दीदी तोर ससुराल से मोबाइल आ गइल। का सचो? देखी त रुक रुक बहन, हम तोरा से बाद में बात करते हैं। लागत है कि हमारे ससुराल से फोन आ गई बा। देखी त ई क्वेश्चन फोन देले बारह सर रे। बताओ, हम कहीं की सरकारी नौकरी करत तो जरूर आईफोन फोन दी, बाकी हई मौका एकरा से बढ़िया तो हम पहले ही से मोबाइल रख ले बानी। मम्मी कितना कंजर परिवार बारह सर रे।